स्वापयितु मृत्युरमृतन्न आगन्वैवस्वतो नो अभयं कृणोतु पर्णं वनस्पतेरिवाभिनश्यीयतागं रजः सचता नश्यचीपतिः परं मृत्यो अनुपरेः बन्धां यस्ते स्व इतरो देवजानात् चक्षुष्मदे शृण्वते ते ब्रवीमि मनः प्रजागं रीरिषो मोत वीराणि वातं प्राणं मनसान्वारभामहे प्रजापतिं यो भुवनस्य गोपाः स नो मृत्योऽस्त्रायतां पात्वगुम्भसोज्योग्जीवा जरामशीमहे अमत्र भोजादधयद्यमस्य बृहस्पते अभिषस्तेरमुञ्चः प्रत्योहतामश्विना मृत्युवस्माद्देवानामग्ने भिषजशचीभिः हरिगुम्भरन्दमनुयन्ति देवा विश्वस्येषान वृषभं मतीना ब्रह्मस्वरूपमनुमेदमागादजनं मा विवधेर्विक्रमस्व शल्कैरग्निमिन्धान उभो लोकौ सनेमहम् उभयोर्लोकयोरुद्ध्वादिमृत्यन्तराम्यहम् माच्छिदो मृत्यो मा वधेर्मा मे बलं विवृहो मा प्रमोषीः प्रजां मा मे रीरिष आयुरुग्ररचक्षसन्त्वा हविषा विधेम मानो महान्तमुतमानो अर्भगं मानवुक्षन्तमुतमान वक्षितम् मानो वधेः पितरं मोतमातरं प्रजामानस्तनुवो रुद्ररीरिषः मानस्तोके तन्नये मान आयुषमानो गोषुमानो अश्वेषु रीरिषः वीरान्मानो रुद्रभामितो वधेर हविष्मन्तो नमसा विधेमते प्रजापतेन त्वदेतान्यन्यो विश्वा जातानि परिता बभूव यत्कामास्तजुहोमस्तन्नो अस्तु वजग्गस्यामपतयोरयीणाम् स्वस्तिदा विषस्पतिरवृत्रः विमृधो वशी वृषेन्द्रः पुर एतु न स्वस्तिदा अभयङ्करः त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयममृतात् एते सहस्रमयुतं पाशामृत्योमर्त्याय हन्तवे तान् यज्ञस्य माजजा सर्वानवयजामहे मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा।